सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथा छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथा छा लिखां सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। सामिन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन सां गॾु मां आहियां आजिज़ जमाली। कराचीअ में अॼु हिकु अहम कॉन्फ्रेंस थी रही आहे 3 ॾींहंनि जी सिंधी ॿोली आलमी कॉन्फ्रेंस ऐं हुन सां गॾु सकाफ़ती मेलो आहे। ही सिंध जी सकाफ़त ऐं सियाहत वारे खाते ऐं सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन जे गॾियल सहकार सां ही 3 ॾींहंनि जो प्रोग्राम आहे, जंहिंमें सिंधी ॿोली ऐं सिंध जे हवाले सां इंतहाई अहम मकाला हूंदा। 3 ॾींहंनि जे दौरान मुख़्तलिफ़ आलमी अॻवान, दानिश्वर, अदीब, शाइर, सहाफ़ी ख़िताब कंदा। अॼु हिन कॉन्फ्रेंस जो जेको आहे सो इफ़्तिताही ॾींहुं आहे। सिंध जे खुराक वर वज़ीर नासिर अली शाह हिते मौजूदु आहे। सकाफ़त जी जेका एडवाइज़र आहे शर्मिला फारूकी उहा हिते मौजूदु आहे। हमीद हारून आहे। डॉक्टर सलेमान शेख साहब जो मकालो हले थो। अचो त प्रोग्राम ॿुधूं। भॼाई साहब चयो त पहिरीं जा पाण में कयम रूह रिहाण त न को डूंगर ॾेह में न का केचन काण पुनू थियसि पाण ससुई ता सूर पुनू करे थींदासीं या वरी ससुई ऐं सूर ॿिया पिटींदा पाण में। सिंध सलामत, सिंधी सलामत। महिरबानी। तव्हां सभिनी ख़बर आहे त हिन इफ़्तिताही इजलास जा ख़ासि महिमान साईं सैयद काइम अली शाह जिलानी साहब वज़ीर आला सिंध हुआ। पाण हाणे मजबूरनि सबबि न अची सघिया ऐं साईं सैयद नासिर हुसैन शाह खुराक जो सूबाई वज़ीर संदन नुमाइंदगी कंदे हिन इजलास जो इफ़्तिताह करणु फरमाईंदा। पाण हिते आया आहिनि असां सिंध ग्रेजुएट एसोसिएशन ऐं सकाफ़त सियाहत खाते तरफ़ां खेनि भलीकार चऊं था पिया। ऐं सिंध ग्रेजुएट एसोसिएशन जे चेयरमैन साईं रफ़ीक अहमद जाफ़री साहब जिन खे गुज़ारिश कंदुसि त सिंध जी सूखड़ी अजरक साईं नासिर हुसैन शाह साहब जिन खे पेश करणु फरमाइनि। डॉक्टर साहब चवाणी हिन वक़्तु सिंधी ॿोलीअ सां छा थी रहियो आहे, लेकिन सिर्फ़ इहा ॻाल्हि बि कान्हे। सिंध में केतिरा ई इदारा आहिनि जेके सिंधी ॿोलीअ खे तरक़ी वठाइण में पंहिंजो अहम किरदारु अदा करे रहिया आहिनि, जिन में कॉलेजनि, यूनिवर्सिटियुनि खां वठी सिंधी ॿोलीअ जा बाख़्तियार इदारा बि आहिनि। ऐं सिंधी ॿोलीअ जे बाख़्तियार इदारे जे चेयरमैन साईं सरफराज़ अहमद राजड़ जिन खे गुज़ारिश कंदुसि पाण अचनि ऐं हिन सिंधी ॿोली आलमी कॉन्फ्रेंस जे हवाले सां कुझु पंहिंजा ख़्याल पेश करणु फरमाइनि। महिरबानी। रोशन साहब इंतहाई असांजा अदीब, शाइर, दानिश्वर
ऐं मुंहिंजूं भेणूं, अस्सलाम वालेकुम। सिंधी ॿोली सरज़मीन सिंध बल्कि सिंधू माथिरीअ जी क़दीम ज़बान आहे। मुल्की ऐं गैर मुल्की आलिम, स्कॉलर ऐं क़दीम आसारनि जा माहिर सिंधी ॿोली जी क़दामत 5000 सालनि खां 7000 साल पुराणी ॼाणाइनि था। ॿोली कंहिं समाज, क़ौम, मुल्क जे तमदन, तहज़ीब ऐं तारीख़ जो लाज़मी जुज़ हूंदी आहे। इन हवाले सां सिंधी ॿोली असां सिंध वारनि जी सदियुनि खां वठी मादरी, सरकारी ऐं क़ौमी ज़बान रहंदी पई अचे। सिंधी ॿोलीअ खे लोक गीतनि ऐं शाइरीअ जो हज़ारे वरियनि जो तारीख़ी पस मंज़र आहे ऐं अहिड़ी रीति हीअ ॿोली सवें बल्कि हज़ारे सालनि खां तइलीम ऐं तदरीस जो ज़रियो रहंदी पई आई आहे। हुकूमत सिंध, असांजो सकाफ़त खातो ऐं सिंध जे सान्याबंदनि ऐं सिंध ग्रेजुएट एसोसिएशन जे अॻुवाणनि ऐं कारकुननि हीअ आलमी कॉन्फ्रेंस ऐं सकाफ़ती मेलो कोठाए तारीख़ी कारनामो सर अंजाम ॾिनो आहे। इन करे आऊं अव्हांखे मुबारकूं ॾियां थो। कराची सिंध जो सिर ऐं गादी जो हंधु आहे। हिन शहर जी सिंध जी इक़्तिसादी, समाजी ऐं सियासी ज़िंदगी में त वॾी अहमियत आहे, पर आर्मी लिहाज़ खां बि हिन शहर जी हैसियत ऐं वक़्त आहे। सिंध हुकूमत ऐं मरकज़ी हुकूमत जा दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि सां राब्ता ऐं वास्ता हिन शहर सां वाबस्ता आहिनि। अॼु असां हिते सिंधी ॿोली, अदब, सकाफ़त जे हवाले सां सिंध, पाकिस्तान ऐं दुनिया जे स्कॉलरनि खां मथे टिनी शोबनि में मकाला ऐं ख़्याल ॿुधण लाइ अची हिते गॾु थिया आहियूं। इहा हिकु हक़ीक़त आहे त जॾहिं बि सिंधी ॿोलीअ ते तारीख़ जे कंहिं दौर में आज़माइश या मुश्किलात जो वक़्तु आयो आहे त सिंध जे शाइरनि, आलमनि ऐं उस्तादनि पंहिंजो फ़र्ज़ मनसूबी सम्झी सिंधी ॿोली जी तरक़ी, वाद वेझ, सलामती ऐं बका लाइ जिदोजहद पे कई आहे ऐं इहा असां अव्हांजी जिदोजहद पाकिस्तान जे क़याम खां अॻु ऐं पोइ अॼु ताईं जारी रहंदी पई अचे। शाइरनि, अदीबनि ऐं आलमनि सिंधी ॿोली खे शाइरी जे मुख़्तलिफ़ सिन्फ़ुनि ऐं अदब जे मुख़्तलिफ़ शाख़ुनि ऐं सिन्फ़ुनि में सघारो पे कयो आहे। असांजी ॿोली जो अदब मुतहरिक वक़्त ऐं हालतुनि जी नुमाइंदगी कंदो पियो अचे। इन सिलसिले में असांजो अदीब कंहिं मोड़ ते ख़ामोश न वेठो आहे। असांजो अदीब आलम रोशन ख़्याल ऐं ज़िंदगी बख़्श अदब जी तख़लीक़ में दुनिया जे अदीबनि खां कंहिं बि सूरत में पोइते कोन्हे रहियो। असां पंहिंजे अदब ऐं ॿोली ॾांहुं हमेशह सुजाॻ रहिया आहियूं ऐं कॾहिं बि कोताही ऐं कमज़ोरी जो मुज़ाहिरो न कयो अथऊं। वञण जो दौर हुजे या अमृत जो ज़मानो, असां पंहिंजी ॿोलीअ जो अलम बुलंद रखियो आहे। अदब में ज़िंदगी बख़्श ऐं इंसानी अज़मत ऐं एहतराम वारनि क़दरुनि जी अहमियत खे उजागर पे कयो आहे। कॉन्फ्रेंस में अॼोको मौज़ू आहे सिंधी ॿोलियूं। असां पंहिंजे ख़ासि करे सिंधी अदीब हमेशह उमेद परस्त रहिया आहियूं। असां सिंधी अदीब हमेशह उमेद परस्त रहिया आहियूं। असां मुश्किल घड़ियुनि में बि हौसलो न हारियो आहे। मूंखे पक आहे त अॼु असांखे पंहिंजी ॿोलीअ जे रस्ते में जेकी बि ख़तरा ऐं मुश्किलातूं दरपेश आहिनि या वेझे मुस्तक़बिल में अचणा आहिनि, तिन लाइ हिन ई वक़्त खां सुजाॻी करणी आहे। मुस्तक़बिल जी रिथाबंदी ऐं मुसूबाबंदी करणी आहे। कराची सूदो सिंध जे स्कूलनि, कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटियुनि में सिंधी जी सूरत हाल तसली बख़्श न आहे। आस्ते आस्ते ख़ानगी स्कूलनि जे ॼार पखिड़जनि, कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटी जे सरबराहनि पारां सिंधीअ खे तरजीह जोगी तरजीह न ॾियण करे सिंधी ॿोली जे वाधारे जूं वाटूं सोढ़ियूं थी रहियूं आहिनि। उन करे असांखे इन ॾिस में हिकु पटणी आहे। कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटी में न रुॻो सिंधी जे मयार खे वधाइणो आहे, बल्कि कोशिश करे सरकारी अख़्तियारनि जे अहकामनि सां सिंधी ॿोली जे तदरीस ऐं वाहिपे खे वधाइण जी कोशिश करणी पवंदी। प्राइवेट स्कूलनि लाइ क़ाइमु डायरेक्टोरेट खे फ़ाल करणो पवंदो त जीअं जेके ख़ानगी स्कूल सिंधी ज़रियो इस्तेमालु नथा कनि या सिंधी सब्जेक्ट नथा पढ़ाइनि, तिन जी रजिस्ट्रेशन त ख़तमु कराइजे। घटि में घटि इहो त असीं करे सघूं था। सिंध में रहंदड़ ॿियूं ॿोलियूं ॻाल्हाईंदड़ आबादियुनि जे ॿारनि लाइ लाज़मी आसान सिंधी जो मज़मून फ़ाल नमूने सां पढ़ाइण लाइ असांखे विजिलेंट रहणो पवंदो। वापारियुनि, दुकानदारी पेशे सां वाबस्ता माण्हुनि ते दबाव विझणो पवंदो त सिंधी ॿोली जे वाहिपे खे आम कनि ऐं कारोबारी मर्कज़नि जा बोर्ड सिंधी में लिखिया वञनि। सिंधी ॿोली जी दफ़्तरी हैसियत खे बहाल कराइणो पवंदो त जीअं कोर्ट, थाणे, रेवेन्यू ऐं ॿियनि इदारनि में सिंधीअ जो इस्तेमालु आम थिए। इन सिलसिले में सिंधी ॿोली अथॉरिटी पारां दफ़्तरी लुग़त, लैंड रेवेन्यू एक्ट, मोहतसब आला सिंध जा कानून जी लुग़त ऐं कानून शहादत छपाए पधरा कया विया आहिनि ऐं मोहम्मदन ला छपाई हेठि आहे जेको जल्द छपजी पधरो थी वेंदो।
जदीद दौर जे तकाज़नि खे आॾो रखी सिंधी ॿोली जी कंप्यूटराइज़ तरक़ी ते वधीक ध्यानु ॾियणो पवंदो। इन ॾिस में सिंधी ॿोली अथॉरिटी अॻे कमु शुरू करे छॾियो आहे। समय किताब ऐं 11 डिक्शनरियूं इंटरनेट ते आंदा विया आहिनि ऐं गूगल ते सिंधी लुग़त खे आंदो वियो आहे। को बि इस्तेमालु कंदड़ यूज़र असांजा किताब ऐं लुग़तूं डाउनलोड करे सघे थो, बल्कि के ग़लतियूं आहिनि त निशानदेही करे दुरुस्त बि कराए सघे थो। ऐं हिन वक़्तु सॼी दुनिया में असांजा 4.25 लख जे बराबरि असांजा यूज़र आहिनि जेके अथॉरिटी मां फ़ाइदो वठी रहिया आहिनि। उमेद पीपुल्स पार्टी जी सरकार जा बाशऊर क़ौमी असेंबली जा मेंबर विफ़ाक़ी हुकूमत ऐं सेनेट में हिन अहम मसइले ते पंहिंजो किरदारु अदा कंदा ऐं उमेद आहे त सिंधी ॿोली खे पाकिस्तान में क़ौमी ॿोली जो आइनी हक़ ॾियारण में असीं सभु कामयाब वेंदासीं। ऐं आख़िर में आउं गुज़ारिश कंदुसि त हाणे आदमशुमारी जो मरहलो अचण वारो आहे। असां सिंध जा माण्हू पंहिंजे घरनि में का बि ॿोली ॻाल्हाईंदा हुजूं, चाहे अंग्रेज़ी ॻाल्हायूं चाहे उर्दू ॻाल्हायूं, पर मादरी ज़बाननि जे खाने में असीं सिंधी ॿोली ज़रूरु लिखूं। इहो तव्हां ते फ़र्ज़ु आहे, ख़ुदा ई फ़र्ज़ु आहे ऐं सिंध धरती जे सपूत पुट थियण जो इहो सबूत ॾियणो अथव। तव्हांजी वॾी महिरबानी। सिंधी ॿोली क़ौमी ॿोली बनाइण लाइ असांखे तमामु घणी जिदोजहद करणी पवंदी ऐं इहो हक़ु वठी वञण में असां कामयाबु रहंदासीं। महिरबानी साईं सरफराज़ अहमद राजड़ साहिबु। साॻे वक़्तु सिंधी ॿोली जो बाख़्तियार इदारो हिन कॉन्फ्रेंस मुनक़द करण में असांजो सहकारी पिणु आहे। असां संदन फ़राइता आहियूं। मोहतरम हमीद हारो हिन शहर, हिन सूबे, हिन मुल्क जी इहा ॼातल सुञातल शख़्सियत आहे जेका कंहिं तारीफ़ जी मुहताज कान्हे। पाण सिंध जे वरसे ॿोली ऐं सकाफ़त जे हवाले सां पाण पतो ॾींदा रहनि था। सिंध जा हुआ साईं हमीद हारून सिंधी ॿोली, उनजे मसइलनि, उनजे बिगाड़ ऐं ख़दशनि बाबति छा था महसूसु कनि। आउं खेनि गुज़ारिश कंदुसि त उन्हनि पंहिंजनि अहसासनि जो इज़हार करणु फरमाईं। Distinguished members of the Sindhi academic and cultural community, friends, I would like to be optimistic. I would like to say that the Sindhi language is alive and well and will continue to prosper. I'm afraid I cannot state that because it is simply not true. The Sindhi language in the province of Sindh, its residual homeland, whatever its origin in the larger language of the Indus region has been 3,000 years ago, I'm sorry to state categorically, is a dying language. If we pretend that all is well, if we think that we can continue to progress with the little importance we have given the Sindhi language in the last 5 decades in this province, if we are able to show how little we have done for the promotion of the Sindhi language as a government policy, as a social policy in the province of Sindh, then I'm afraid we will not be able to deal with the problems that lie ahead of us. The basic problem is that languages die very quickly if their culture and their history is not sustained in a forceful fashion. I need only point out to you that despite all the efforts made in the cultural fields and the academic fields, in the attempt to promote on a superficial basis the Sindhi language, the position is that the language shows all signs of dying as an effective tool to move the people of Sindh forward. Why do I say it's dying? Because when a language dies, the first sign that it shows is that it continues to be a spoken language. But as a tool for writing, as a tool for creativity, as a tool for technical education, as a tool for communicating the position of the people who speak the language to other people in this province, Sindhi is no longer playing the role it might have played 50 years ago, 100 years ago, and 150 years ago. Let me give you an example. You have streets in Karachi
named after so many colonial administrators, junior, middle level, thanedars, policemen, historians sometimes, but even historians who played a role in special intelligence as far as trying to write about the history of Sindh was concerned. Is there a single street in this province named after the one man in Sir Bartle Frere's administration who spearheaded the adoption of Naskh as the script for the Sindhi language and whose revolutionary stance on the Sindhi language in the time of Sir Bartle Frere was able to give this language the respite and the benefits that it has needed in the 21st century? Sir Robert Evans. Not a single street in this entire province is named after him because, like the colonial administrators and maybe even more than them, we don't find his work in sustaining the Sindhi language as being relevant. Do we remember how many Sindhi Hindus who fought for the separation of Sindh from Bombay have been remembered in their attempts to divorce Gurmukhi, for example, even as the script of the Amils, and to adopt Naskh, even though it was associated with Muslims and Arabic? The answer is, we have forgotten everybody who fought in the last 200 years for the promotion of this language. If this is our stance, how can we reward those who today are trying to fight for the preservation of the Sindhi language? And the answer is, we cannot. Just look at what the statistics say. There was a time, up to 1981, when by the number of households in the census, you could tell how many households, and therefore those with children, speak Sindhi as their mother language. In 1981, there were close to about 1.5 million households, or 70% of the two major categories, which spoke Sindhi. And the Urdu language as mother tongue was declared by roughly 1/3 of those households, or 615,000. I'm not trying to convert this into a competition between Sindhi and Urdu. I'm trying to point out that in this province, the two most cited languages as the mother language of the province have both suffered and been neglected in their promotion. But this is not an Urdu forum, so I cannot speak for Urdu, although most of the conclusions I make for Sindhi will also hold for Urdu. The point is, the language has been relegated to academic circles who have a peculiar interest in it, to drawing rooms, to politicians, to political meetings, but funds to sustain it, organizations to develop it, and measures to promote it, despite being prevalent, are hardly having the kind of effect they need to have. I'll tell you that even though I quoted 1981 figures to you, I will point out to you that in 1998, this ratio of numbers, it was still 3-1 between Sindhi and Urdu for the linguistic mother language of most of the people in this province. As far as I'm concerned, I wish the cause of Urdu well, but I wish the cause of Sindhi even better. I feel that we need to take the bull by the horns. We have to stop congratulating ourselves. We have to stop saying how much the Sindhi language is spoken. We have to ask. We will only be paying lip service to our own culture and our own history. And you know that no language can survive without a culture and a history. Whatever early hieroglyphics the year period 2500 BC to 1700 BC show for the Indus Valley civilization, if you were to look at a list of academics who concern themselves with the deciphering of the script, this script after all contains within it the kernel of the language which we have today and called the Sindhi language, then we will discover that there is virtually no academic
no other research interest in Sindh for the promotion of this language. It wasn't 25 years ago when people like Sayyid Ghulam Mustafa Shah were speaking to the Swedes, the Germans, and all others who were trying to break down and translate the Indus Valley script. But we have been unsuccessful. Haven't forgotten our past. We go to Shah Abdul Latif. How much original research is being done? Shah Abdul Latif is a custodian of Sindhi, but above that, he is a custodian of ideas, of realities, of truths which say something about our history, our culture, our people. After Ilsa Qazi did a translation 50 years ago, there has not been a major translation of the Risala. And if we are not prepared to translate Shah Abdul Latif in the languages of the world so that his ideas can be spread, how are we going to have strength simply to fight for the survival of a language? Yes, Dr. Anne-Marie Schimmel was quoted, and quite rightly, but Dr. Anne-Marie Schimmel is one, however remarkable, of a small number of academics. There has been no graph in the increase of the study of the Sindhi language as a means of reckoning out the history and culture of Sindh. So that is where we stand today. When language as a medium of instruction begins to fail, as you know, the figures in this province today, about 60 to 70% of the schools follow a medium of instruction and the giving of examination papers in Urdu. 25%, very, very roughly, follow Sindhi, and 5 to 10% follow English. If this is the reality, where do we see the priority for Urdu and Sindhi being given? We ignore the rural areas where the use of language as a crutch to attend examinations, to get access to jobs, to get access to the upper courts, to the language of government. Where is this system of instruction going to promote the social advancement of the people who are left as aborigines to speak the language of Sindh? And therefore I say, we need to change. How do we change? The first thing we need to realize is this Sindhi language and its promotion, or even Urdu, as I say, any language, because language is a means of advancement, of attaining jobs, of attaining representation in all our institutions in the province of Sindh and in Pakistan. Let us then say that we have to promote Sindhi. We shouldn't wait for Islamabad or Punjab or Balochistan or KP to promote their languages. We have to understand that there are two languages in Sindh which are important and declared as mother tongue. We need to promote it. So if you don't want to be some byproduct of the global revolution with no rights and no vision and no sense of history, then fight for the promotion of Sindhi. It is the greatest vehicle to express not only our love for principles, for justice, and for social change. It is also the remarkable cornerstone of our identity. Thank you. साईं हमीद हारून साहब अवां जिन ख़्यालनि ऐं वीचारनि जो इज़हार कयो, असां उमेद था रखूं त सिंध हुकूमत जूं बाख्तियार शख़्सियतूं ऐं वासेदार इदारनि जूं बाख्तियार शख़्सियतूं ऐं असां सभु इन्हनि तव्हांजे रायनि खे अमली जामू पारायूं ऐं इन्हनि ते अमल कयूं त जीअं असीं सिंधी ॿोलीअ खे तरक़ी वठाए सघूं। सिंध ग्रेजुएट एसोसिएशन सिंधी ॿोलीअ जी मौजूदा सूरताल खे ॾिसंदे सिंधी ॿोली आलमी कॉन्फ्रेंस कोठाइण जो फ़ैसिलो कयो ऐं साॻी रिथ असां सिंध गवर्नमेंट वटि खणी वियासीं ऐं ख़ासि करे सकाफ़ती सियाहत खाते वटि, जिन असां सां इन हेॾे वॾे कम में ॿांह ॿेली थियणु क़बूलियो। अहिड़ी तरह सिंध जो सकाफ़त खातो हिन कॉन्फ्रेंस जो मेज़बान पिणु आहे। कॉन्फ्रेंस जे मेज़बान
मोहतरमा शर्मिला साहबा फारूकी खे गुज़ारिश कंदुसि अचनि ऐं पंहिंजनि ख़्यालनि जो इज़हार करणु फरमाई। पहले इस बात का एहसास था, लेकिन अब बड़ी शिद्दत से ये हुआ कि क्यों ऐसा नहीं होता कि जब सिंध एजुकेशन डिपार्टमेंट, और अभी मेरे ख्याल है अभी 2015 मार्च की बात है कि सिंध एजुकेशन सेक्रेटरी ने एक MOU साइन किया चाइनीज़ के साथ कि 6ठी क्लास से चाइनीज़ लैंग्वेज सीखना लाजमी होगी और पूरे सिंध में, और उसके साथ साथ उनको स्कॉलरशिप्स भी दिए जाएंगे, बाहर जाने के मौके भी दिए जाएंगे। तो ऐसा क्यों नहीं हुआ? और मैं अपने वक्त को याद करती हूँ कि काश मेरे वक्त में ऐसा होता, और शायद अब भी किसी वक्त ऐसा हो जाए कि सिंध में जितने भी प्राइवेट और पब्लिक स्कूल्स हैं उसमें सिंधी ज़बान, जो कि हमारी रीजनल ज़बान है, और सिंधी ज़बान ने बड़ी जद्दोजहद की है, बड़े जारहाना दौर देखे हैं, और बड़े बड़े आलिम अदीब है जिन्होंने सिंधी ज़बान के लिए जद्दोजहद की है। उसका एक लिटरेचर है, उसकी एक तारीख है, और आज भी जद्दोजहद कर रही है ये ज़बान। तो क्यों ना ऐसा हो कि पूरे सिंध के अंदर सिंधी ज़बान हर पब्लिक और प्राइवेट स्कूल में सीखना लाजमी करार दे दिया जाए। मैं अक्सर जब असेंबली में बैठती हूँ और लोगों की तकारीर सुन रही होती हूँ सिंधी में, आज मैं मेहताब राशदी साहबा की तकरीर सुन रही थी, मैंने टेलीविज़न पे देखी तो सिंधी में तकरीर कर रही थी, और मैं क्योंकि सिंधी समझती हूँ अपनी वालदा की वजह से, तो मुझे कुछ समझ आ गई। तो मेरी बड़ी ख्वाहिश होती है कि मैं सिंध असेंबली में खड़े होकर सिंधी में तकरीर करूं, और जो मेरे इवेंट्स होते हैं जैसे डेप्ट पे होता है, जैसे आज का इवेंट है, तो मैं सिंधी में बड़ी फरवरी से बात कर सकूं। बहुत से लोग मुझे कहते हैं थोड़ी क्लासेस ले लें, थोड़ा कुछ कर लें, कुछ टाइम की कमी, कुछ मेरी कोताही, मैं नहीं सीख पाती। लेकिन अगर ये लाजमी होता, बचपन से ही मुझे स्कूल में सिखाया जाता, जिस तरह मुझे अंग्रेजी सिखाई गई, जिस तरह मुझे उर्दू सिखाई गई, अगर मुझे सिंधी भी सिखाई जाती तो आज ये प्रॉब्लम मुझ जैसी बहुत सारी स्टूडेंट्स को जिन्होंने नहीं सीखी वो ना होता। लेकिन बहरहाल जब मैं कल्चर डिपार्टमेंट के अंदर आई तो मैंने जब देखा कि हमें हर साल जो ग्रांट्स मिलती हैं उसमें शाह लतीफ़ बिटाई साहब के उर्स की ग्रांट है, सचल सरमस के उर्स की ग्रांट है, और दीगर प्रोग्राम्स के हवाले से हमें ग्रांट्स मिलती हैं। मैंने ये पूछा कि मैंने कहा हमारा और काम क्या है, तो उन्होंने कहा जी हमारा काम ये है कि हम कल्चर को फ़रोग़ दें, हम सकाफत को फ़रोग़ दें, हम सियाहत को फ़रोग़ दें। तो मैंने कहा कल्चर में क्या सिर्फ इवेंट्स करना ही है या उससे आगे भी हम और कुछ कर सकते हैं? उसने कहा नहीं जी, सिंधी ज़बान है, ये हमारा कल्चर है, ये हमारी सकाफत है, उसको भी फ़रोग़ देना है। तो मैंने कहा कि उसके लिए ग्रांट कहाँ है, उसके लिए पैसे कहाँ हैं? तो उसके लिए पैसे नहीं थे। मैं अक्सर देखती थी और हम सब बड़े इम्प्रेस होते हैं, कराची लिटरेचर फेस्टिवल होता है, लाहौर लिटरेचर फेस्टिवल होता है, इस्लामाबाद लिटरेचर फेस्टिवल होता है, और मुझे याद है कि मैं अपने एक बहुत ही अच्छे मौसन और दोस्त के साथ अपने ऑफिस में बैठी थी, मसूद साहब जिनका डॉन से ताल्लुक़ है, पिछले साल उनका इंतकाल हो गया। उन्होंने मुझे कहा कि शर्मीला एक काम करो, कराची लिटरेचर फेस्टिवल के तर्ज के ऊपर एक तुम सिंधी ज़बान के लिए कुछ करो। तो मैंने कहा यस, व्हाई नॉट, व्हाई शुडंट आई डू अ सिंधी लिटरेचर फेस्टिवल। और इसके अंदर उसने कहा जी तुम्हें बड़े लोग हेल्प करेंगे, मल्टीनेशनल्स के पास जाओ, अगर तुम्हारे पास पैसे नहीं तुम्हें वो फंड्स देंगे। बहरहाल मैंने अपना ये सिलसिला शुरू किया, मैं 2-3 बैंकों के पास गई, मैंने प्रपोजल भेजा अपने डिपार्टमेंट की तरफ से, फला फला फला, सब ने रिफ्यूज कर दिया। उन्होंने कहा जी नहीं, सिंधी लैंग्वेज की प्रमोशन ये एक ऐसा इवेंट नहीं है जिसमें हमें कमर्शियली कुछ फ़ायदा पहुंचे। मैं मायूस हुई। मायूस होने के बाद मैं फाइनेंस के पास गई और मैंने फाइनेंस सेक्रेटरी से कहा, मैंने कहा जी मुझे अगले साल के लिए थोड़ी सी ग्रांट दे दें सिंधी लिटरेचर फेस्टिवल के लिए। उन्होंने कहा जी बड़ी अच्छी बात है। तो फाइनेंस सेक्रेटरी ने मुझे थोड़ी सी ग्रांट दी, तो मैंने पहला सिंधी लिटरेचर फेस्टिवल किया पिछले साल आर्ट्स काउंसिल में, और सोलो किया हमने। इस साल निसार अंकल ने मुझे सिंध ग्रेजुएट एसोसिएशन वालों से मिलाया, उन्होंने कहा ये आपके साथ मिल के सिंधी लिटरेचर फेस्टिवल करेंगे। मैंने कहा बहुत अच्छी बात है, हमारे पास कुछ फंड्स हैं, इनके पास कुछ फंड्स हैं, लाइक माइंडेड हैं, समझते हैं कि सिंधी लैंग्वेज की प्रमोशन होनी चाहिए, उसकी फर्दर प्रोपगेशन होनी चाहिए, उसको वो मकाम मिलना चाहिए जो शायद नहीं मिला है। और मेरी ख्वाहिश होगी कि जब इंशाल्लाह हम तीसरी सिंधी लैंग्वेज फेस्टिवल और कॉन्फ्रेंस करें और इंटरनेशनल करें तो दुनिया भर से हम उसमें सिंधी बोलने वाले अदीब, शायर और उन लोगों को हम बुलाएं और अपने साथ यहाँ बिठाएं
और सिंधी जुबान की में जो लिटरेचर है उस पे गुफ्तगू हो और उस तर्ज पे हो जैसे कराची लिटरेचर फेस्टिवल होता है। ये मेरी ख्वाहिश है और इंशाल्लाह मुझे याद है कि जब कराची लिटरेचर फेस्टिवल शुरू हुआ था 7 साल कबल, तो वो इसी तरह छोटा सा शुरू हुआ था, लेकिन करते करते आज वो एक बड़ा एक नेशनल इवेंट बन गया है। और मेरी ख्वाहिश यही होगी कि हम इंशाल्लाह इसको एक ऐसा इवेंट बनाएं जहाँ से हम कुछ सीखें भी, जहाँ हम कुछ तजावीज़ भी, जामे तजावीज़ भी लेकर आएं, जहाँ पर हम ये भी कोशिश करें कि हम किस तरीके से कहाँ कहाँ अपना किरदार अदा कर सकते हैं इस ज़बान की फ़रोग़ के लिए, इस ज़बान की तरक्की के लिए और दूर दूर तक इस ज़बान की जो खूबसूरती है उसको पहुँचाने के लिए। क्योंकि सिंधी ज़बान से जो हमारा रिश्ता है वो अगेन वही है जो एक मोहब्बत का है, एक ऐसा नाता है जो ना टूटने वाला है। ये उन लोगों की कॉन्फ्रेंस है जो वाकई सिंधी ज़बान से मोहब्बत करते हैं, जो वाकई चाहते हैं कि उसको मज़ीद फ़रोग़ मिले, जो वाकई चाहते हैं कि उसको वो मकाम मिले। मेरी तो ख्वाहिश ये होगी कि हर स्कूल पब्लिक या प्राइवेट में सिंधी ज़बान को पढ़ाना क्लास 1 से ही, जिस तरह हम अलिफ बे पे ते सिखाते हैं और ABCD सिखाते हैं, हम इसी तरीके से सिंधी ज़बान को भी सिंध के अंदर, जिस तरह अभी हमीद हारून साहब ने कहा कि लेट्स नॉट वेट फॉर पंजाब और KPK टू प्रमोट देयर लैंग्वेजेस, आवर रिस्पॉन्सिबिलिटी इज द सिंधी लैंग्वेज एंड दिस इज व्हाट वी शुड बी डूइंग। तो हम अगर उसको यहाँ से शुरू करें तो मैं समझती हूँ कि वो वक्त दूर नहीं कि वाकई ये ज़बान इतनी मीठी, इतनी प्यारी ज़बान है। अगर किसी से बात करो, जिस तरह हम कहते हैं ना मुंजा मिठरा साईं, तो वैसे ही सामने वाले से मोहब्बत हो जाती है। बहुत बहुत शुक्रिया। पाकिस्तान पाइंदाबाद। मेहरबानी मोहतरमा शर्मिला साहबा। हाणे महूरतन किताब जो जंहिंमें उन्हनि मकालनि खे शामिल कयो वियो आहे जेकी कॉन्फ्रेंस जे हवाले सां आलमनि ऐं ॿोलीअ जे माहिरनि लिखिया आहिनि, जेकी मकाला बख़्तसिर यानी कॉन्फ्रेंस खां अॻु वाट पहुता। इन ते सिंधी ॿोली आलमी कॉन्फ्रेंस जे उनवान हेठि उन मकालनि खे किताबी शकिल में छपियो वियो आहे ऐं उन खे हाणे पधिरो कयो वेंदो, जंहिं लाइ सकाफ़त जी वज़ीर मोहतरमा शर्मिला साहबा फारूकी ऐं डायरेक्टर जनरल मंज़ूर अहमद कनासुर साहब जिन जस लड़नि इन किताब खे प्रोफेसर डॉक्टर फहमीदा हुसैन ऐं प्रोफेसर सलीम मेमन साहब जिन सहेड़ियो ऐं तरतीब ॾिनो। हीअ किताब सकाफ़त खाते तरफ़ां छपियो वियो आहे। उन्हनि आलमनि जा लेख शामिल आहिनि या मकाला शामिल आहिनि जेके जिनखे असां हिंदुस्तान मां दावत ॾिनी। हिंदुस्तान जा आलिम हुया, हिंदुस्तान जा दानिश्वर हुया, जेके ॿोलीअ जा ॼाणू ऐं मुहक़िक़ हुया, असां उनखे दावत ॾिनी। असांखे अफ़सोस सां चवणो थो पवे त सिंध हुकूमत जे सकाफ़त खाते जे सेक्रेटरी साईं नियाज़ अली अबाही साहब ऐं बशीर अहमद बरोई साहब जिन उनखे फेडरल गवर्नमेंट खे ख़त लिखिया, उन्हनि असांजे साथियुनि खे, उन्हनि मुहक़िक़नि खे, उन्हनि दानिशरनि खे हिन कॉन्फ्रेंस में शामिल थियण लाइ इजाज़त ॾिनी वञे, माना वीज़ा ॾिनो वञे। लेकिन हितां जी जेके एजेंसियूं आहिनि उन्हनि हाकारी रिपोर्टूं ॾियारे मोकिलियूं, उनजे बावजूद सम्झ में न आयो त विधीर डिवीज़न जे वास्तेदार वज़ीर जी ॾाढी शायदि सिंध हुकूमत सां ऐं सिंध सां मुहबत हुई जो उन्हनि खे वीज़ा न ॾिना विया। असांजे लाइ छा था चई सघूं उहो हू पाण ॼाणनि था। ऐं उन्हनि मकालनि ते मुश्तमिल किताब जी महूरत लाइ हाणे असांजे महिमान ख़ासि ऐं ॿियनि सभिनी महिमाननि खे गुज़ारिश कंदुसि त उनजी महूरत करणु फरमाइनि। महिरबानी। हाणे उन महफ़िल जे ख़ासि महिमान साईं सैयद नासिर हुसैन शाह साहब जिन खे गुज़ारिश कंदुसि त पाण इब्तिदाई इजलास जे सिलसिले में पंहिंजनि ख़्यालनि जो इज़हार करणु फरमाइनि। सभई मुंहिंजा मोहतरम, मुंहिंजा मौज़ूद सभिनी आयल महिमाननि खे अस्सलाम वालेकुम। अॼु जे जसदो ॾियां मां अभी पंहिंजी शर्मिला फारूकी साहिबा, उन्हनि जे महकमे ऐं सिंध ग्रेजुएट एसोसिएशन वारनि खे ऐं उन सां गॾोगॾु जंहिं जंहिं बि पंहिंजो हिन में सपोर्ट कई, छो त हिकिड़ो अहम अॼु इवेंट आहे असांजी ॿोलीअ जे लाइ। अर्ज़ु इहो ज़रूरु कंदुमि त सिंधी ॿोली असांजी ॿोली आहे ऐं इन जे लाइ जेतिरो कुझु बि हिन महिल ताईं थियो आहे
उहो तमामु घटि आहे। असां मञूं था पिया, असां पंहिंजी ज़िमेदारी या जेका बि ॻाल्हि आहे उनखे क़बूल बि कयूं था। अञा वधीक थियणु खपे। जीअं हमीद हारून साहिबु कुझु ॻाल्हियूं पॉइंट आउट करे वियो, या असांजी अदीअ जीअं ॿुधायो त जे स्कूलनि में शुरू खां ई इहे सब्जेक्ट हुजनि हा, लेकिन हाणे असां उन में डायरेक्टरेट ऐं हुन जे थ्रू कंपलसरी कया आहिनि त जेके बि स्कूल आहिनि कराची में हुजनि या काथे बि हुजनि जेके इंग्लिश मीडियम कॉन्वेंट आहिनि, पर उन ते मुकमल तौर ते अमल न थी सघियो आहे। मां इहा बि मञां थो पियो ॻाल्हि, पर इनशाला उन्हनि ते अमल कराइबो ऐं काफ़ी जायुनि ते इहे शुरू थी चुका आहिनि। हुन सां गॾोगॾु जेको सकाफ़त जो खातो आहे ऐं जॾहिं खां असांजी अदी शर्मिला साहिबा आई आहे, काफ़ी तमामु घणी एक्टिविटी थी आहे। पर सिंधी सेखारंदुसि, हुन ते क्लासिस बिलासिस वठे ऐं छो मिठड़ा साईं सां कमु न हलाए, उनखे वधीक बि जेके आहिनि सिखणु खपे। हुन में न्याज़ आहे अब्बासी साहिबु ऐं कनासरो साहिबु, ॿियो बि असांजो मेमण साहिबु वारा तमामु हिन में आहिनि। को न को ॻाल्हियूं किताब अहिड़े क़िस्म जो हूंदो जो अॻे दफ़े जॾहिं ॿिए साल जॾहिं इहा प्रोग्राम थींदो त हुन में अधु तकरीर सिंधीअ में कंदी, मतिलबु मां लिखी ॾींदोमांसि हुन में साईं अहमद शाह साहिबु बि वेठो आहे, ॿिया बि असांजा इलाही दोस्त वेठा आहिनि। तव्हां तजावीज़ ॾियो जेका ॻाल्हि थी ऐं उन्हनि ते असां अमल कराईंदासीं इनशाला। तव्हां सभिनि जी वॾी महिरबानी। सिंध ज़िंदाबाद, पाकिस्तान साईं मुंहिंजा सुभाणे ऐं ॿिए ॾींहुं हिते इल्मी निशस्तूं मुनक़द कयूं वेंदियूं। सुभाणे 7 आहिनि जेके आहिनि मौजूदा दौर में सिंधी ॿोलीअ जे वाधारे सुधारे लाइ तरीक़ा, सिंधी निसाब जो छेद, सिंधी बहसियत इक़्तिसादी ॿोली, हमअसर सिंधी तख़लीक़ी अदब नसर, सिंधी ॿोली इलेक्ट्रॉनिक मीडिया गुफ़्तगू, हमअसर सिंधी तख़लीक़ी अदब शाइरी, सिंधी ॿोली ऐं कंप्यूटर टेक्नोलॉजी। इहे 7 निशस्तूं सुभाणे आहिनि। तव्हां साथियुनि जे ॿुधाइण लाइ त तव्हां जीअं इन्हनि सभिनी निशस्तुनि में शामिल थियो। बैकुल में ॿिए ॾींहं ते माना अचण जी सिंधी ॿोलीअ जो मुस्तक़बिल ख़दशा ऐं उमीदूं, ॿारनि जो अदब, सिंधी ॿोली ऐं प्रिंट मीडिया जा रवैया, 21वीं सदीअ में शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ जो पैगाम जी अहमियत ऐं घुर्ज, सिंधी ॿोली क़ौमी ॿोली ऐं सरकारी ॿोली। सिंधी ॿोली आलमी कॉन्फ्रेंस जे कॉन्फ्रेंस सेक्रेटरी जे हैसियत सां आयल सभिनी महिमाननि साईं सैयद नासिर हुसैन शाह, मोहतरमा शर्मिला फारूकी, मोहतरम सरफराज अहमद राजड़, मोहतरम रफ़ीक अहमद जाफरी, डॉक्टर सुलेमान शेख, मोहतरम मंजूर अहमद कनासरो, साईं न्याज़ अली अब्बासी साहब, डॉक्टर फहमीदा हुसैन, मोहतरम महताब अकबर राशदी। पर केतिरा तमामु वॾियूं शख़्सियतूं हिते मौजूदु आहिनि, नाला केतिरा वठिजनि। मुअज़िज़ असांजा महिमान, मां सिंध ग्रेजुएट एसोसिएशन ऐं सिंध सकाफ़ती सियाहत खाते तरफ़ां तव्हां सभिनी जो दिलि जे गहराइनि सां थोराए थो आहियां। समिन ही जेका आलमी सिंधी कॉन्फ्रेंस आहे 3 ॾींहंनि जी, उनजो पहिरियों ॾींहं जो जेको इफ़्तिताही प्रोग्राम हो पंहिंजी पुॼाणीअ ते पहुतो। हिन प्रोग्राम खे अहम जिन शख़्सियतनि ख़िताब कयो, उनमें ख़ासि तौर ते नाले वारे लेखक ऐं अंग्रेज़ी अख़बार डॉन जे चीफ एडिटर हमीद हारून जो जेको मक़ालो हुयो अंग्रेज़ीअ में, उहो ॾाढो जानदार मक़ालो हुयो। पर उन हिकिड़ी नई ॻाल्हि करे वियो पंहिंजे मक़ाले में त सिंध में सिंधी ऐं उर्दू ॿिन्ही खे मादरी ज़बान करार ॾिनो वञे। ख़ैर उहा हमीद हारून जी राय हुई, हिन सां इख़्तिलाफ़ करे सघिजे थो। उनखां सवाइ डॉक्टर सुलेमान शेख, सूबाई वज़ीरनि नासिर हुसैन शाह, शर्मिला फारूकी, न्याज़ अब्बासी ऐं ॿियनि अहम माण्हुनि ख़िताब कयो। प्रोग्राम में वज़ीर आला सिंध अॼु ख़ासि महिमान हुयो, पर जीअं नासिर हुसैन शाह पंहिंजी तक़रीर में वज़ाहत कई त हिकु अहम मीटिंग जे करे उहे हिन एॾी वॾी आलमी कॉन्फ्रेंस में न पुॼी सघियो। बहरहाल उनजे बावजूदि हिन प्रोग्राम जो इफ़्तिताह थी चुको आहे। हिन में स्टॉल लॻाया विया आहिनि, हिन में मुख़्तलिफ़ अदबी ऐं सकाफ़ती सरगर्मियूं रखियूं वयूं आहिनि। अॼु इफ़्तिताही इजलास हुयो। ईंदड़ 2 ॾींहंनि में हिन जा अहम प्रोग्राम थींदा। ॿोलीअ जे हवाले सां मक़ाला पढ़िया वेंदा ऐं उन सां गॾु अॼु जेके मक़ालनि ते मुश्तमिल हिकिड़े किताब जी मुहूरत बि कई वई। सो अॼोको ही जेको प्रोग्राम आहे उहो पंहिंजी पुॼाणीअ ते पहुतो। पंहिंजे मेज़बान आजिज़ जमालीअ खे मोरड़े जे माॻ कराचीअ खां ॾींदा इजाज़त। सदाईं गॾु। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।